उखिया दे दो। आओ जय हो छठ मैया। नाम लो की होटल तो वही माई के नाम लो। हाँ नमस्कार। आगे बढ़ गए हमनी के आइल बहन से खेसारी बे घरे जौन कार्यक्रम रहे आज वो कार्यक्रम स्टार्ट हो गइल बा। यहाँ माई बाबूजी दोनों आदमी के हाथ से बंटवाल जा रहा बा छठ के सारा सामान। ठीक बा, तो जे भी बा आवे प्रसाद लेके जाओ। जे भी थाना डी में बा चाहे अगल बगल जौन भी गांव में जे भी बा वो आओ। अभी हमनी के वितरण हो रहा बा, देखी लोग माई बाबूजी यहाँ बानी लोग यहाँ चल रहा बा वितरण। ओकरा बाद देखी है सारा लोग ले जाता प्रसाद। सब हेने चल रहा बा, सब गिरल बटे सब बटा रहा बा। स्टार्ट हो गइल बा प्रसादी बटाइल। सब ले सारा लोग लेके जा रहा बा। दूर से लाइन से दिक्कत हुई सब काट में लाइन लगा के लोग लाइन में ताकि निकले में दिक्कत ना हो। ये लड़का लो अपने माई के कहने भैया भैया फोन आता बाबूजी लाइव बानी सब कुछ आवत तनु। सब है अवतार अब लड़ी अरे खेती की रहती धान के मौका वालों अरे माई बानी है सब नारियल आप सब बटा रहल बा। सारा लोग आके यहाँ बानी। भैया बोली कुछ भैया। आज हमने के अपना जिगर के टुकड़ा सुपरस्टार भाई खेसारी लाल यादव जी के सौजन्य से नारियल साड़ी पूजा सामग्री और कलसुप के वितरण करते हैं। ये हमने के मातारी खेसारी लाल जी के माँ, हमने के चाची और हमने के चाचा लाल चाचा जी खेसारी लाल जी के भाई हमने के बानी सन और चाचा जी के आशीर्वाद बा। खेसारी लाल भाई सुपर स्टार बना कहा जितना हर साल करेला हर साल विक्रम होला हमेशा होगा। सोनू भाई आयल जे खेसारी लाल जी के मैनेजर बने सोनू भाई आके आप वितरण साथ जहाँ से भी आशीर्वाद दे खेसारी भाई के खूब सारा आशीर्वाद दे कि ऐसा ही दिन दुना रात चौगुना मैया जति माई उनका के आगे बढ़ाई। छठी मैया के आशीर्वाद हमेशा बना रहो। जय माता दी। हे माई
तहरा नाम पर तहरा पूजा पाठ में लौली सारा दुनिया बा जकरे जकरे घरे जाता बटाता वहू के भला करियो जे नइखे भी आई रोहू के भला करियो। हे भवानी हमार के बिनती है बा है तो देख ली लोग की ये होता है अपने माई के भेजो ले माई के भेजो जा माई के भेजो लड़का लोग के ना ई जे छठ करेला नु ओकरे के दिया था जा अपने गाँव से करने था पूरा बटा रहल बा। ले